जय जोहार संगवारी हो, मोर नाम है हरीश कुमार साहू और मैं आप मन ला गणित विषय ला छत्तीसगढ़ी बोली म पढ़ाए के प्रयास करत हौं। तो संगवारी हो, हमन पढ़त हन कक्षा 7वीं के अध्याय 11, जेकर नाम है परिमेय संख्याओं का दशमलव निरूपण एवं संक्रियाएं। अंग्रेजी म आप मन एला बोलहा Decimal Representation of Rational Number and Operation। ठीक, तो ये अध्याय के अंतर्गत सबसे पहले आप ला बताएं परिमेय संख्या का होथे, परिमेय संख्या ला दशमलव निरूपण म कैसे बदले जाथे। ओकर बाद हमन देखेन शांत दशमलव का होथे, अशांत दशमलव का होथे, अशांत आवर्ती दशमलव का होथे। ओकर बाद हमन कुछ उदाहरण भी हल करेन, जेकर माध्यम से जानेन कि बिना भाग दिए हमन जान सकत हन कि कोई भी परिमेय संख्या के दशमलव रूप ह शांत होही कि अशांत होही। अउ ओकर बाद हमन जानेन कि यदि परिमेय संख्या ऋणात्मक है तो ओकर दशमलव रूप भी ऋणात्मक रही, परिमेय संख्या धनात्मक है तो ओकर दशमलव रूप भी धनात्मक रही। ओकर बाद हमन प्रश्नावली क्रमांक 11.1 ला हल करत हन। हल करते हुए हमन प्रश्न क्रमांक 3 म पहुंच गए हन। तो आओ आज के वीडियो म ये प्रश्न क्रमांक 3 ला आप ला मैं हल करके दिखाऊं। ठीक है, तो प्रश्न क्रमांक 3 का बोलथे, निम्न परिमेय संख्याओं को दशमलव रूप में बदलिए। तो ये आपके सामने कुछ परिमेय संख्या दे हे, एला एकर दशमलव रूप में बदलबो, जो भी उत्तर आही ओला ये खाली बॉक्स म का करहूँ मैं ह भर दूहूँ। ठीक है, तो ओकर बर लिख देथव मैं मेर हल। ठीक, अउ ये का हरे, पहला वाला हल करबो। पहला वाला जो संख्या हवय वो ये प्रकार से है, 2/3। ठीक, अब 2/3 मतलब का करना है, 2 म 3 के भाग देना है। तो चलो दो, ये 2 म 3 के भाग देना है। 3 के पहाड़ा इसे पढ़ो, 2 से ज़्यादा मत होवय। शून्य बार पढ़ देथन, 3 शून्य 0, कतका मिलही ए मेरा, 2 ही मिलही। अब भी ये का हवय, अब ये छोटे हवय, त एला 3 ले बड़े बनाए बर ए मेरा दशमलव लगाओ, दशमलव लगही तेकर पीछे म का ले लहा, 0। अब बड़े बन गे, बड़े बन गे। 3 के पहाड़ा इसे पढ़ो कि 20 ले ज़्यादा मत होवय, तो 3 छक्के हो गए 18, घटाए फिर से 2 बचिच। अब फिर बड़े बनाहा तो दशमलव है, फिर से शून्य ले लो, फिर से 20 बन गए। फिर 3 के पहाड़ा इसे पढ़ो, 20 ले ज़्यादा मत होवय, 3 छक्के 18, फिर घटाहू तो 2 मिलत हे। फिर दशमलव लगे, फिर एमेर शून्य ले लहा, बड़े बन गए। 3 के पहाड़ा इसे पढ़ो कि 20 ले ज़्यादा मत होवय, तो 3 छक्के 18, फिर 2 शेषफल बच गए। तो ये मेर मुख्य रूप से होवत का है, देखव, हर बार वही वही संख्या मिलते जात हे। ठीक है, 2 शेषफल बचथे, दशमलव सेती वो 20 बन जाथे, फिर 3 छक्के 18 होथे, फिर 2 शेषफल बनथे, फिर 20 बनथे, फिर 3 छक्के 18, फिर 2 शेषफल बचिच, ओकर बाद फिर 20 बन गए। तो ये क्रिया का होवत हे, आगे बढ़ते जात हे। हर बार शेषफल 2 मिलही, दशमलव कारण ओला 20 बनाहा बड़े करके, ओकर बाद छह बार पहाड़ा पढ़हा, फिर 18 मिलही, फिर घटाहा, फिर 2 शेषफल आही। ये क्रिया आगे चलते ही रही, कभी भी खत्म नहीं होवय। ठीक है, तो ये प्रकार के जो भाग है, ये का होइच, पूर्ण नहीं हो पाइच। एमा शेषफल बचते हवय अउ आगे भी बचते ही रही। ठीक है, तो एला आप मन कतको बार भाग दे लो, एती बर ये जो 6 के श्रृंखला चलत हे क्रम, ये आगे ऐसे बढ़ते ही रही। ठीक, तो ये जो 2/3 है, ओकर हमन ला दशमलव निरूपण ये मिलिच, 0.666 आगे अनंत तक 6। ठीक है, तो ये जो दशमलव रूप है, ये का कहलाथे? अशांत। ठीक है, अउ एला अशांत आवर्ती बोलबो। काबर? कोई भी संख्या के बार बार रिपीट होवत हे, ठीक है, बार बार दोहरात हे, जैसे 6 ला पूरा ये दोहराते जावत हे, तो यह अशांत आवर्ती दशमलव हरे, है ना। तो ये जो हवय, एकर दशमलव रूप आप मन ला का मिल गे? 0.666 ऐसे जावत हे, तेला हमन ऐसे भी लिख सकत हन, 0.6 के ऊपर बार, या एला आप मन ऐसे भी लिख सकत हव, 0.6 के ऊपर ऐसे एक बिंदु लगा दव। ठीक, तो एला अइसे लिख देथन, 0.6 के ऊपर बार। ठीक है, 6 हा आगे पूरा अनंत तक दोहरावत हे। ठीक, तो ये आपके जो पहला प्रश्न रहिस हे, ये हा हल हो गे, पहला संख्या हा, है ना। अब आगे के संख्या लेथन, दूसरा, दूसरा का है, ऋण 5/6। ठीक, अब परिमेय संख्या ऋणात्मक है तो दशमलव रूप भी का रही, एकर ऋणात्मक रही। ठीक, मतलब का करना है, अभी ऋण ला भूल जाओ तो 5 मा 6 के भाग देना है। 6 के पहाड़ा अइसे पढ़ो, 5 ले ज़्यादा मत होय, 6 शून्यम 0, घटाओ, 5 बच गे। 6 के पहाड़ा, अब एला बड़े बनाय ल पड़ही, बड़े बनाए बर एमेर दशमलव लो तो एमेर शून्य मिल गे, अबे 50 बन गे। 6 के पहाड़ा अइसे पढ़ो, 50 ले ज़्यादा मत होय, तो 6 अट्ठे होथे 48, 6 अट्ठे 48, घटाहू 2 मिलही। ठीक है, फिर छोटे हो गए, दशमलव लगे हे तो एमेर शून्य ले लो, बड़े बन गए। अब 6 के पहाड़ा अइसे पढ़ो, 20 ले ज़्यादा मत होय, 6 तिया 18, फिर 2 बचिच, फिर बड़े बनाओ, दशमलव लगे हे, फिर 20 बन गए। 6 के पहाड़ा अइसे पढ़ो, 20 ले ज़्यादा मत होय, 6 तिया 18, फिर 2 बच गे, और फिर 20 बन गे, फिर 6 तिया 18, और फिर से 2 शेष फल बच गे। तो देखो, इहू क्रम ह का हो गे, उसने हो गे, बार बार का हो गे, सेम उही उही संख्या हमन ला मिल गे, है ना। तो आगे भी का होही, उही संख्या ह मिलते रही। ठीक है, तो हर बार शेष फल अब 2 बचही, है ना, दशमलव लगे हे एकर सेती ओला बड़े करहा तो 20 बनही, ओकर बाद फिर तीन बार पहाड़ा पढ़हू तो 18 मिलही, फिर घटाहा तो 2 शेष फल मिलही। ये क्रिया आगे चलते रही, कभी भी खत्म नहीं होवय। तो ये जो भाग हवय ये पूरा नहीं होइच, ये भाग पूरा नहीं होइच तो एक जो भागफल मिलिच वो भी हमन ला का मिलिच, पूरा नहीं मिलिच। आगे यह 3 के जो श्रृंखला है वो आगे बढ़ते रही। तो इहू का मिल गे हमन ला, अशांत आवर्ती दशमलव। ठीक है, 3 ह बार बार दोहरावत हे अउ अशांत हवय। ठीक है, आगे जब तक भाग दहा तब तक आप मन ला 3 ह मिलते रही। ठीक, तो एकर दशमलव रूप आप मन ला का मिल जही, 0.8 अउ 3 के ऊपर बार, अउ ये ऋणात्मक है, एकर सेती ये भी ऋणात्मक रही। या एला अइसे लिख दहा, ऋण 0.8 3 के ऊपर इसे बिंदु भी आप मन लगा सकत हो। ठीक, तो ऋण 5/6 के का होइच, 0.83 अउ 3 के ऊपर है बार। ठीक, दूसरा भी आपके हल हो गे। अब तीसरा ला हल करथन। तीसरा प्रश्न है आप मन के 8/15। ठीक, मतलब 8 म 15 के भाग देना है। ये 8 म 15 के भाग देना है। चलो दव, तो 15 के पहाड़ा अइसे पढ़व, 8 ले ज़्यादा मत होवय। शून्य बार पढ़व, 15 शून्यम 0, घट गे, 8 मिलिच। अब एला बड़े बनाओ, 8 ला बड़े बनाना है 15 ले, त एमेर लेबो दशमलव, ओकर बाद दशमलव लेन तो एमेर शून्य मिल गे। ठीक है, अब 15 के पहाड़ा अइसे पढ़व, 80 ले ज़्यादा मत होवय, तो 15 छक्के 90 हो गे, ज़्यादा हो गे, तो 15 पंचे कर दव, 15 पंचे हो गे 75, घटाहू 5 मिलही। फिर छोटे हो गे 15 ले, बड़े बनाओ, दशमलव लगे, शून्य लगा दव, 50 आ गे। ठीक, अब 15 के पहाड़ा अइसे पढ़व, 50 ले ज़्यादा मत होवय, तो 15 तिया कतका होथे, 45, फिर घटाए, फिर 5 बच गे शेष फल। ठीक है, अब फिर एला बड़े बनाहा तो एक शून्य लगही दशमलव के, फिर 50 बन गे, तो फिर 15 तिया 45, फेर 5 शेषफल बचिस, फेर एला बड़े बनाहा, दशमलव शून्य, 50 बन गे, फेर 15 तिया 45, फेर घटाहा, 5 शेषफल आही। अब का होवत हे, देखव, क्रम बार बार दोहरात जात हे, दिख गे? इहू डहर एती बर दोहरात जात हे भागफल ह। तो आगे ये जो क्रिया हे, कभी खतम नहीं होवय, हर बार शेषफल 5 मिलही। ओकर बाद दशमलव सेती ओला बड़े बनाहा तो 50 बन जही, 50 बनही तो फेर तीन बार पहाड़ा परहा, फेर 45 आही, फेर घटाहा, फेर 5 शेषफल बन जही। क्रिया उही उही बार बार होते रही। भाग के क्रिया कभी भी अब पूर्ण नहीं होवय, है ना। भाग के क्रिया पूर्ण नहीं होवय तो भागफल भी हमन ला पूर्ण नहीं मिलय। तो ये आगे ये 3 ह का होही, बढ़ते रही, है ना। तो ये ह का होगे, अशांत आवर्ती दशमलव। आवर्ती एकर सेती काबर 3 ह बार बार दोहरावत हे अपन आप ला, ठीक। तो एला कइसे लिखे जा सकत हे? एकर दशमलव रूप का मिल गे, 0.5, अउ 3 ह दोहरावत हे, 3 के ऊपर बार लगा दव, या ऐसे लिख दहा, 0.5, 3 के ऊपर म ऐसे बिंदु। ठीक, तो तीसरा के उत्तर हो गए 0.5, 3 के ऊपर बार। ठीक संगवारी हो, तीसरा भी आपके हल हो गए। चौथा ला हल करथन। चौथा का है? 3/11। 3/11 मतलब 3 म 11 के भाग देना है। चलो दव, तो 11 के पहाड़ा इसे पढ़व, 3 से ज़्यादा मत होय, शून्य बार पढ़ दव। ठीक, अब एला बड़े बनाना है, बड़े बनाए बर एमेर दशमलव लगाओ, तो शून्य लगा दो, बड़े बन गए ना। हाँ, 11 के पहाड़ा इसे पढ़व, 30 ले ज़्यादा मत होय, तो 11 तिया 33, ज़्यादा हो गए, 11 दूनी कतका आ गए? 22, घटाहा 8 मिलही। ठीक, अब फिर से एला बड़े बनाए ल पड़ही 11 ले, तो दशमलव लगे ते मेर शून्य लगा दो। ठीक, अब 11 के पहाड़ा ला इसे पढ़व, 80 ज़्यादा मत होय, तो 11 अट्ठे 88 हो गए, ज़्यादा हो गए, 11 सत्ते कर दो, 11 सत्ते 77, फिर घटाओ, फिर 3 बच गए। हाँ, फिर 3 बच गए। ओकर बाद फिर एला बड़े बनाए ल पड़ही, तो दशमलव के सेती एमेर शून्य लगाहा। ठीक, अब 11 के पहाड़ा इसे पढ़व, 30 ले ज़्यादा मत होय, तो 11 दूनी 22, फिर घटाहा, फिर 8 बन गे, फिर दशमलव के सेती ये 80 हो जही। फिर 11 के पहाड़ा इसे पढ़हू कि 80 ले ज़्यादा मत होय, तो 11 सत्ते कतका हो गे? 77, फिर घटाहा, फिर 3 बच गे। तो देखव, क्रिया ला समझव, पहली 30 मिले रहिस हे, ठीक है, एक जगह, अउ यहू मेर फिर से 30 मिल गे, ये मेर 80 मिले रहिस हे, अउ फिर से मेर 80 मिल गे, ठीक है। तो फिर से का होही, क्रम ह दोहराही, फिर 30 बनही, फिर 80 बनही, फिर 30 बनही, फिर 80 बनही। ये देखव, ये मेर फिर से 30 बनत हे, ठीक। उही प्रकार से ये मेर भागफल म देखव, 2 7 2 7, तो आगे भी एक क्रम ह का रही, आगे इसे चलते रही। तो ये भाग के क्रिया ह कभी भी खत्म नहीं होवय, है ना। एक बार 8 शेषफल मिलही तो वो 80 बन जा करही, फिर ओकर बाद 3 शेषफल मिलही तो वो 30 बन जा करही, ठीक है। तो ये ह 80 30 80 30 करके आगे बढ़ते जाही, कभी भी पूर्ण नहीं होवय। और इही प्रकार से एकर जो भागफल है, वो ह 2 7 2 7 करके आगे बढ़ते ही चले जाही, वो कभी भी पूर्ण नहीं होवय। तो ये भाग पूर्ण नहीं होइच, एकर सेती एकर भागफल भी हमन ला पूर्ण नहीं मिलय, ठीक। तो ये ह 0.2727 करके आगे बढ़ते जाही। तो ये का हरे? अशांत आवर्ती दशमलव हरे। काबर ये दोनों संख्या का होवत हे, बार बार रिपीट होवत हे, बार बार दोहरावत हे। तो एला आप मन कैसे लिखा एकर दशमलव रूप ला, 0.27, ए दोनों के ऊपर में बार, या फिर एला आप मन लिख सकत हो ये प्रकार से। हाँ, एला इही प्रकार से लिखा आप मन हा, ठीक। काबर यदि आप मन इसे लिखा 0.27 दोनों संख्या के ऊपर बिंदु, तो एकर बीच में कोई संख्या नहीं है, तो एला इसे लिखे के जरूरत नहीं है, इही तरीका से लिख दहा। चौथा के का मिलिस आप मन ला, 0.27 एकर ऊपर बार, ठीक। तो चौथा भी प्रश्न आपके हल हो गए। आगे पांचवा ल हल करथन। पांचवा का बोलत हे, 19 बटे 45। 19 बटे 45, त 19 में भाग देना है 45 के। चलो दो, 45 के पहाड़ा इसे पढ़ाओ, 19 से ज़्यादा मत होए, शून्य बार पढ़ाओ, 45 शून्यम शून्य, घटा दो, कतका मिल गए, 19 मिल गए। 19 ला बड़े बनाना है, एमेर दशमलव ले लो, ये हो गए बड़े। अब भाग चल दिही, 45 के पहाड़ा ला ऐसे पढ़ाओ कि 190 ले ज़्यादा मत होए, तो 45 चौक होही 180, घटाहू 10 मिलही। ठीक, अब एल बड़े बनाए ल पड़ही, ते मेर दशमलव लगे, ते मेर शून्य। अब 45 के पहाड़ा इसे पढ़ो, 100 ले ज़्यादा मत होए, 45 दूनी हो गए 90, फिर घटाहू, फिर 10 मिलही, फिर बड़े बनाहा, फिर दशमलव सेती एक शून्य, फिर 45 के पहाड़ा इसे पढ़ो, 100 ले ज़्यादा मत होए, 45 दूनी 90, फिर घटाओ, फिर 10 मिलीच, फिर बड़े बनाहा, दशमलव सेती शून्य, फिर 45 के पहाड़ा ला ऐसे पढ़ो, 100 ले ज़्यादा मत होए, 45 दूनी 90, फिर घटाहा, फिर 10 शेषफल बचही। तो देखो, हर बार का होवत जात हे, अब संख्या ह अपन आप ला दोहरावत हे भाग म भी। हर बार आप ला अब 10 शेषफल मिलत जाही, है ना। 45 के पहाड़ा ल दो बार पढ़हू, फिर 90 मिलही, फिर 10 शेषफल आही, ठीक है। तो येती बर ये जो दो के क्रम है, ये आगे इसे बढ़ते ही जाही, ठीक है। तो भाग कभी भी एकर पूर्ण नहीं हो पावे, काबर हर बार आप ला शेषफल 10 मिल जा करही। तो संगवारी हो, भाग के क्रिया पूर्ण नहीं होइच, तो भाग के क्रिया पूर्ण नहीं होइच, तो भागफल भी पूर्ण नहीं मिले। तेकर सेती ये आगे जब तक के भाग दहा, तब तक के एती आप ला दो दो मिलते जाही। तो ये का हो गए, दो हा अपन आप ला बार बार दोहरावत हे, एकर सेती यह अशांत आवर्ती दशमलव संख्या हरे। ठीक, तो एकर जो आप ला मिली दशमलव रूप, वो कुछ ये प्रकार से मिलीच, 0.42 के ऊपर बार लगा दहा, या एला इसे आप मन लिख सकत हव, 0.42 के ऊपर में इसे बिंदु। ठीक, तो संगवारी हो, ये तरीका से आपके ये जो प्रश्न क्रमांक 3 रहिस हे, है ना, ये पूरा पूरा हल होइच, है ना। एकर उत्तर मन आपके सामने ये लिखाए हवय। ठीक, अउ कैसे आइच उत्तर मन आप मन ला पूरा समझ में आए हे, हर चीज ला हल करके देखाए हव। उम्मीद करता हूँ आप ला समझ में आए हे। यदि आए हे तो वीडियो ला एक लाइक जरूर कर लहा, चैनल ला सब्सक्राइब कर लहा, ताकि आप ला आपके जरूरत के वीडियो ये चैनल में आगे मिलत रहे। अउ कोशिश करहू आप मन ये वीडियो ला हमर छत्तीसगढ़ के कोई गरीब अउ जरूरतमंद लइका तक पहुँचा पाओ, ताकि ऐसे गरीब बच्चा जेन कोई प्राइवेट स्कूल में नहीं पढ़ सकय, कोई ट्यूशन क्लास नहीं जा सकय, ओकर तक वीडियो पहुँचाए अउ वो ह शिक्षा ला निःशुल्क रूप से ग्रहण कर सकय। ठीक है, तो बहुत ही आसान है संगवारी हो, सबके उत्तर आपके सामने लिखा है। तो ठीक है संगवारी हो, मिलबो अगले टॉपिक के साथ। तब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।